श्रीगणेशाय नमः। देवावूचुः गजाननाय पूर्णाय सांख्यरूपमयाय ते विदेहेन च सर्वत्र संस्थिताय नमो नमः। अमेयाय च हेरम्बा परशुधारकाय ते मूषकवाहनायैव विश्वेशाय नमो नमः। अनन्तविभवायैव परेशां पररूपिणे शिवपुत्राय देवाय गुहाग्रजाय ते नमः। पार्वतीनन्दनायैव देवानां पालकाय ते सर्वेषां पूज्यदेहाय गणेशाय नमो नमः। स्वानन्दवासिने तुभ्यं शिवस्य कुलदैवता विष्णुवादीनां विशेषेण कुलदेवाय ते नमः। योगाकाराय सर्वेषां योगशान्तिप्रदाय च ब्रह्मेशाय नमस्तुभ्यं ब्रह्मभूतप्रदाय ते। सिद्धिबुद्धिपते नाथ सिद्धिबुद्धिप्रदायिने मायिने मायिकेभ्यश्च मोहदाय नमो नमः। लम्बोदराय वै तुभ्यं सर्वोदरगताय च अमायिने च मायाय आधाराय नमो नमः। गजः सर्वस्य बीजं यत्तेन चिह्नेन विघ्नपा योगिनस्त्वां प्रजानन्ति तदाकारा भवन्ति ते। तेन त्वां गजवक्त्रश्च किं स्तुमस्तवां गजानन वेदादयो विकुण्ठाश्च शङ्कराद्यश्च देवपाः शुक्रदयश्च शेषाद्याः स्तोतुं शक्ता भवन्ति नः तथापि संस्तुतोऽसि त्वं स्फूर्त्या तद्दर्शनात्मना। एवमुक्त्वा प्रणेमुस्तं गजाननं शिवादयः सतानुवाच प्रीतात्मा भक्तिभावेन तोषितः। गजानन उवाच भवत्कृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् पठते शृण्वते चैव ब्रह्मभूतप्रदायकम्। श्रीगणेशाय नमः। देवावूचुः गजाननाय पूर्णाय सांख्यरूपमयाय ते विदेहेन च सर्वत्र संस्थिताय नमो नमः। अमेयाय च हेरम्बा परशुधारकाय ते मूषकवाहनायैव विश्वेशाय नमो नमः। अनन्तविभवायैव परेशां पररूपिणे शिवपुत्राय देवाय गुहाग्रजाय ते नमः। पार्वतीनन्दनायैव देवानां पालकाय ते सर्वेषां पूज्यदेहाय गणेशाय नमो नमः। स्वानन्दवासिने तुभ्यं शिवस्य कुलदैवता विष्णुवादीनां विशेषेण कुलदेवाय ते नमः। योगाकाराय सर्वेषां योगशान्तिप्रदाय च ब्रह्मेशाय नमस्तुभ्यं ब्रह्मभूतप्रदाय ते। सिद्धिबुद्धिपते नाथ सिद्धिबुद्धिप्रदायिने मायिने मायिकेभ्यश्च मोहदाय नमो नमः।
लम्बोदराय वै तुभ्यं सर्वोदरगताय च अमायिने च मायाय आधाराय नमो नमः। गजः सर्वस्य बीजं यत्तेन चिह्नेन विघ्नपा योगिनस्त्वां प्रजानन्ति तदाकारा भवन्ति ते। तेन त्वां गजवक्त्रश्च किं स्तुमस्तवां गजानन वेदादयो विकुण्ठाश्च शङ्कराद्यश्च देवपाः शुक्रदयश्च शेषाद्याः स्तोतुं शक्ता भवन्ति नः तथापि संस्तुतोऽसि त्वं स्फूर्त्या तद्दर्शनात्मना। एवमुक्त्वा प्रणेमुस्तं गजाननं शिवादयः सतानुवाच प्रीतात्मा भक्तिभावेन तोषितः। गजानन उवाच भवत्कृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् पठते शृण्वते चैव ब्रह्मभूतप्रदायकम्। श्रीगणेशाय नमः। देवावूचुः गजाननाय पूर्णाय साङ्ख्यरूपमयाय ते विदेहेन च सर्वत्र संस्थिताय नमो नमः। अमेयाय च हेरम्बा परशुधारकाय ते मूषकवाहनायैव विश्वेशाय नमो नमः। अनन्तविभवायैव परेशां पररूपिणे शिवपुत्राय देवाय गुहाग्रजाय ते नमः। पार्वतीनन्दनायैव देवानां पालकाय ते सर्वेषां पूज्यदेहाय गणेशाय नमो नमः। स्वानन्दवासिने तुभ्यं शिवस्य कुलदैवता विष्णुवादीनां विशेषेण कुलदेवाय ते नमः। योगाकाराय सर्वेषां योगशान्तिप्रदाय च ब्रह्मेशाय नमस्तुभ्यं ब्रह्मभूतप्रदाय ते। सिद्धिबुद्धिपते नाथ सिद्धिबुद्धिप्रदायिने मायिने मायिकेभ्यश्च मोहदाय नमो नमः। लम्बोदराय वै तुभ्यं सर्वोदरगताय च अमायिने च मायाय आधाराय नमो नमः। गजः सर्वस्य बीजं यत्तेन चिह्नेन विघ्नपा योगिनस्त्वां प्रजानन्ति तदाकारा भवन्ति ते। तेन त्वां गजवक्त्रश्च किं स्तुमस्तवां गजानन वेदादयो विकुण्ठाश्च शङ्कराद्यश्च देवपाः शुक्रदयश्च शेषाद्याः स्तोतुं शक्ता भवन्ति नः तथापि संस्तुतोऽसि त्वं स्फूर्त्या तद्दर्शनात्मना। एवमुक्त्वा प्रणेमुस्तं गजाननं शिवादयः सतानुवाच प्रीतात्मा भक्तिभावेन तोषितः। गजानन उवाच भवत्कृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् पठते शृण्वते चैव ब्रह्मभूतप्रदायकम्। श्रीगणेशाय नमः। देवावूचुः गजाननाय पूर्णाय साङ्ख्यरूपमयाय ते
विदेहेन च सर्वत्र संस्थिताय नमो नमः। अमेयाय च हेरम्बा परशुधारकाय ते मूषकवाहनायैव विश्वेशाय नमो नमः। अनन्तविभवायैव परेशां पररूपिणे शिवपुत्राय देवाय गुहाग्रजाय ते नमः। पार्वतीनन्दनायैव देवानां पालकाय ते सर्वेषां पूज्यदेहाय गणेशाय नमो नमः। स्वानन्दवासिने तुभ्यं शिवस्य कुलदैवता विष्णुवादीनां विशेषेण कुलदेवाय ते नमः। योगाकाराय सर्वेषां योगशान्तिप्रदाय च ब्रह्मेशाय नमस्तुभ्यं ब्रह्मभूतप्रदाय ते। सिद्धिबुद्धिपते नाथ सिद्धिबुद्धिप्रदायिने मायिने मायिकेभ्यश्च मोहदाय नमो नमः। लम्बोदराय वै तुभ्यं सर्वोदरगताय च अमायिने च मायाय आधाराय नमो नमः। गजः सर्वस्य बीजं यत्तेन चिह्नेन विघ्नपा योगिनस्त्वां प्रजानन्ति तदाकारा भवन्ति ते। तेन त्वां गजवक्त्रश्च किं स्तुमस्तवां गजानन वेदादयो विकुण्ठाश्च शङ्कराद्यश्च देवपाः शुक्रदयश्च शेषाद्याः स्तोतुं शक्ता भवन्ति नः तथापि संस्तुतोऽसि त्वं स्फूर्त्या तद्दर्शनात्मना। एवमुक्त्वा प्रणेमुस्तं गजाननं शिवादयः सतानुवाच प्रीतात्मा भक्तिभावेन तोषितः। गजानन उवाच भवत्कृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् पठते शृण्वते चैव ब्रह्मभूतप्रदायकम्। श्रीगणेशाय नमः। देवावोचुः गजाननाय पूर्णाय साङ्ख्यरूपमयाय ते विदेहेन च सर्वत्र संस्थिताय नमो नमः। अमेयाय च हेरम्बा परशुधारकाय ते मूषकवाहनायैव विश्वेशाय नमो नमः। अनन्तविभवायैव परेशां पररूपिणे शिवपुत्राय देवाय गुहाग्रजाय ते नमः। पार्वतीनन्दनायैव देवानां पालकाय ते सर्वेषां पूज्यदेहाय गणेशाय नमो नमः। स्वानन्दवासिने तुभ्यं शिवस्य कुलदैवता विष्णुवादीनां विशेषेण कुलदेवाय ते नमः। योगाकाराय सर्वेषां योगशान्तिप्रदाय च ब्रह्मेशाय नमस्तुभ्यं ब्रह्मभूतप्रदाय ते। सिद्धिबुद्धिपते नाथ सिद्धिबुद्धिप्रदायिने मायिने मायिकेभ्यश्च मोहदाय नमो नमः। लम्बोदराय वै तुभ्यं सर्वोदरगताय च अमायिने च मायाय आधाराय नमो नमः।
गजः सर्वस्य बीजं यत्तेन चिह्नेन विघ्नपा योगिनस्त्वां प्रजानन्ति तदाकारा भवन्ति ते तेन त्वां गजवक्त्रश्च किं स्तुमस्तवां गजानन वेदादयो विकुण्ठाश्च शङ्कराद्यश्च देवपाः शुक्रदयश्च शेषाद्याः स्तोतुं शक्ता भवन्ति नः तथापि संस्तुतोऽसि त्वं स्तुत्या तद्दर्शनात्मना एवमुक्त्वा प्रणेमुस्तं गजाननं शिवादयः तथानुवाच प्रीतात्मा भक्तिभावेन तोषितः गजानन उवाच भवत्कृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् पठते शृण्वते चैव ब्रह्मभूतप्रदायकम् श्रीगणेशाय नमः देवावूचुः गजाननाय पूर्णाय साङ्ख्यरूपमयाय ते विदेहेन च सर्वत्र संस्थिताय नमो नमः अमेयाय च हेरम्बा परशुधारकाय ते मूषकवाहनायैव विश्वेशाय नमो नमः अनन्तविभवायैव परेशां पररूपिणे शिवपुत्राय देवाय गुहाग्रजाय ते नमः पार्वतीनन्दनायैव देवानां पालकाय ते सर्वेषां पूज्यदेहाय गणेशाय नमो नमः स्वानन्दवासिने तुभ्यं शिवस्य कुलदैवता विष्णुवादीनां विशेषेण कुलदेवाय ते नमः योगाकाराय सर्वेषां योगशान्तिप्रदाय च ब्रह्मेशाय नमस्तुभ्यं ब्रह्मभूतप्रदाय ते सिद्धिबुद्धिपते नाथ सिद्धिबुद्धिप्रदायिने मायिने मायिकेभ्यश्च मोहदाय नमो नमः लम्बोदराय वै तुभ्यं सर्वोदरगताय च अमायिने च मायाय आधाराय नमो नमः गजः सर्वस्य बीजं यत्तेन चिह्नेन विघ्नपा योगिनस्त्वां प्रजानन्ति तदाकारा भवन्ति ते तेन त्वां गजवक्त्रश्च किं स्तुमस्तवां गजानन वेदादयो विकुण्ठाश्च शङ्कराद्यश्च देवपाः शुक्रदयश्च शेषाद्याः स्तोतुं शक्ता भवन्ति नः तथापि संस्तुतोऽसि त्वं स्तुत्या तद्दर्शनात्मना एवमुक्त्वा प्रणेमुस्तं गजाननं शिवादयः तथानुवाच प्रीतात्मा भक्तिभावेन तोषितः गजानन उवाच भवत्कृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् पठते शृण्वते चैव ब्रह्मभूतप्रदायकम् इति मौद्गलोक्तं गजाननस्तोत्रं सम्पूर्णम्।